म फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। नवा सरकार के आधा रात के एक अउ बड़का प्रशासनिक सर्जरी, दुर्ग आईजी सहित छह आईपीएस के करे गइस तबादला। अजय सिंह के जगह सुनील कुजूर होही नवा चीफ सेक्रेटरी। एसआर कल्लूरी ला ईओडब्ल्यू अउ एसीबी के आईजी बनाए गइस। अजय सिंह ला राजस्व बोर्ड के अध्यक्ष बनाए गइस। प्रदेश के इतिहास म पहली बार बनही कोनो आदिवासी चीफ सेक्रेटरी। आनंद छाबड़ा ला रायपुर आईजी के प्रभार त रतन लाल डांगी ला दुर्ग के प्रभारी आईजी बनाए गइस। वहीं वरुण देव गौतम ला सचिव गृह, जेल अउ परिवहन बनाए गइस। उहें केडीपी राव ला कृषि आयुक्त त अमिताभ जैन ला वाणिज्य विभाग के एसीएस बनाए गइस। नवा सरकार के गठन के बाद पहली शीतकालीन सत्र के आयोजन बर तैयारी जोर म हे। एही क्रम म आज प्रोटेम स्पीकर के रूप म रामपुकार सिंह लीस शपथ। सबो विधायक मन ल सभा म देवाही पद अउ गोपनीयता के शपथ। मैं रामपुकार सिंह ठाकुर, जो विधानसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुत्ता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ, उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा। धन्यवाद। बिलासपुर अउ कोरबा ले शुरू होए वाले रेलगाड़ी इंटरसिटी अउ शिवनाथ एक्सप्रेस ह चलही नागपुर तक। विधानसभा अध्यक्ष बर चरणदास महंत आज भरिस नामांकन। चरणदास महंत के विधानसभा अध्यक्ष बनना तय माने जात हे। रमन सिंह अउ धर्मजीत सिंह बनिस प्रस्तावक, रेणु जोगी दिस समर्थन। काल ले शुरू होही छत्तीसगढ़ विधानसभा के सत्र। ए दौरान सभा समारोह, प्रदर्शन अउ जुलूस रइही प्रतिबंधित। मनेंद्रगढ़ में बहुरूपिया प्रतियोगिता के दौरान हादसा में दू प्रतिभागी आगी लगे के शिकार हो गइस। इलाज बर अस्पताल में हे भर्ती। बलरामपुर के ग्राम पंचायत आरागाही म प्रशासन के नाक के नीचे अंधाधुंध चलत हे जंगल के अवैध कटाई। शासन प्रशासन के अफसर मन ला कटाई के हे पता, कार्यवाही नइ होए म जनता अउ प्राकृतिकवादी मन म आक्रोश घलो हे। चलिए ना, देख लीजिए ना, चलिए ना भाई, आप तो एक बार गए हैं, चलिए हमारे साथ चलिए, हमको थोड़ा समझा दीजिए और हम भी दिखा देता हूँ। सिर्फ आप हमको ये इतना बता दीजिए, सीपीटी एरिया में अगर साल पौधा है तो उसकी सुरक्षा की जिम्मेदारी किसकी है? भाई, वो तो शासन का ही है, हम लोग शासन का आदमी है। बालोद जिला के दंतेश्वरी शक्कर कारखाना म कल ले शुरू होही गन्ना पेराई। प्रशासन ह कर डाले हे जम्मो इंतजाम। बीजापुर म टिफिन बम के संग एक नक्सली गिरफ्तार करे गए हे। नाडापल्ली के जंगल म करे गए हे गिरफ्तारी। नक्सली के पास ले वायर डेटोनेटर, टिफिन बम अउ पिट्ठू बरामद करे गए हे। रतनपुर म नगर पालिका अध्यक्ष ला हटाए बर राइट टू रिकॉल के तहत चुनाव कराए गइस, तेखर मतगणना आज होइस, जेमा आशा सूर्यवंशी ह विजयी होके अपन पद म बने रही। अभी बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36।